पूजन विधि के बरस ये पवित्र शुक्रवार, प्रभु यीशु ख्रीस्त के दुख भोग और क्रूस मरण के यादगारी, अप्रैल महीना के 7 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल दुख भोग पाठ से, अध्याय 18 वचन संख्या 1 से अध्याय 19 वचन संख्या 42 तक। बहुत लंबा पाठ होए के चलते ये दुखभोग पाठ नहीं पढ़ल जाई। दुखभोग पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि ईश्वर के इच्छा पूरा करे के मतलब से यीशु लेके हमरे के हों अपन जीवन के दुख तकलीफ और क्रूस मन के राजी खुशी से शांति पूर्वक और आत्मा समर्पण के भाव से उठाए चाहिए। छोटकर रूप में कहबो हले अपन राजी खुशी से जीवन के क्रूस मन के शांति भाव से उठाए। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज पवित्र शुक्रवार दिन जब हमरे मान प्रभु यीशु ख्रीस्त के दुख भोग और क्रूस मरण के वार्षिक यादगारी मनाइल, तब कलीसिया हमरे के संत जोहन के लिखल दुख भोग पाठ उपरे चिंतन करे के लिए न्योता देवेल। आज आयो कलीसिया अपन विश्वासी छुआ पुता मन के संत जोहन के लिखल दुख भोग पाठ से 3 टू संदेश चाहे शिक्षा ग्रहण करे के लिए अर्जी करेल। पहला शिक्षा ये है कि ईश्वर के इच्छा पूरा करे के लगिन अपन राजी खुशी से जीवन के क्रूस मन के ग्रहण करे और अपन इच्छा से सेवा काम लगिन बलिदान करे। हरेक सुसमाचार लिखैया पवित्र आत्मा के प्रेरणा से यीशु के दुखभोग के अलग अलग नजर से देखें और अपन पसंद के विषय ऊपर बगरा जोर देवें। संत जोहन अपन लिखल दुखभोग कथा में गोटेक विषय ऊपर बाकी सुसमाचार लिखैया मन से हो ज्यादा चाहे बगरा जोर देवेल। उकर जोर देवे के विषय ये है कि वो बताए खोजल कि यीशु अपन दुख संकट और अपमान निंदा के मरण के आबा ईश्वर बड़ से सौंपाल मिशन काम के पूरा करे लगिन अपन राजी खुशी और स्वाधीन इच्छा से ग्रहण कर लाए। जोहन बतायल कि खेद्रोन नामक नाला पासे केर बारी में जब बैरीमान यीशु के धैर्य बंध के लेजे आलाए, तब वो अपन राजी खुशी से यानी अपन स्वाधीन इच्छा से बैरी मन के हाथे अपने के सोईप दिलाएं और उमन के दुई बेर पूछलाएं कि उमन के खोजा थाएं। वो कहलाएं तोहरे के खोजा था। अगर उमन नाजरेत के यीशु के खोजे आई आए होले वो आदमी अपने हैं काएं। अध्याय 18 वचन संख्या 4 से 8 तक। सेकर से अगर उमन नाजरेत के यीशु के खोजे आई आए तो उकर चेला मन के कोनो हानि ना करो और उमन के जायक दो। अगर धरे का है होले उके एकला धरो। वचन संख्या 8 अध्याय 18 में वो कहें जब सिमोन पतरस अपन तलवार से प्रधान पुरोहित के नौकर के भतकिया कान के छेवेंट देला, तब यीशु पतरस के कहला अपन तलवार के खोल में रख, जे प्याला आबा मोके देई है काम उके नी पीबो। अध्याय 18 वचन संख्या 10 और 11। वो पतरस के बैरी मन ऊपरे मारधार करे और खून बहाए मना कर लाए और आबा के देवल प्याला के पिए यानी दुख भोगे के लिए खुशी से राजी हो लाए। अध्याय 18 वचन संख्या 11 के अनुसार जोहन अपन दुखभोग पाठ में यहो कहें कि यीशु अपन क्रूस के अपन राजी खुशी से और स्वाधीन इच्छा से बोलाएं। सिरीनी के सिमोन यीशु के क्रूस बोहे के लिए मदद करे आई रहे होले हो, जोहन ये बात के नी लिखेल, ये बात के नी बताए खोजेल, कारण कि वो गोटेक विषय ऊपर जोर देवे खोजेल। वो विषय है कि यीशु अधिकांश समय एकले हैं अपन क्रूस बोलाएं और आखिरी में एकले हैं क्रूस बही के गोलगोथा पहाड़ चढ़लाएं। अध्याय 19 वचन संख्या 17 के अनुसार वो हमारे प्यार लगे क्रूस मरण के भयानक दुख सहे और क्रूस ऊपरे अपन जीव देवे के लिए राजी होलाएं। अध्याय 19 वचन संख्या 30 के अनुसार और अपन क्रूस के एकले यानी बिना केकरो सहायता से बहलाएं। जेन यार यीशु आगे से बताई रहा है, एक चरवाहा भेड़ी मन के जंगली जानवर मन से बचाए लगे अपन इच्छा से जान देवेल। अध्याय 10 वचन संख्या 17 और 18 में लिखा है। वह यार हमरे के जे मन उकर भेड़ी मन है कि बचाए लगेन हमार चरवाहा अपन जान के हों क्रूस पर त्याग कर लाए। फिर जे लेके अध्याय 15 जोहान अध्याय 15 वचन संख्या 13 में वो कह रहा है कि अपन मित्र मन लगिन अपन जान देवे से बाढ़ केकरो प्रेम नाखे। आज के दिन वो वचन के सबूत देलाए। संत जोहान के लिखल दुख पाठ हमरे के हमार जीवन के दुई रकम के दुख संकट के बारे चिंतन करे न्योता देवेल। पहला एक दुख है के जे दुख बेगर मांगले हमार ऊपरे आवेल, जैसा कि बीमार सेमार, दुर्घटना, अकाल, बाढ़, भूडोल और हमार प्यारा आदमी मन के अचानक मरण इत्यादि। दूसरा रकम के दुख है के जे दुख के हमरे मन दूसरा मन के चाहे समाज और दुनिया के भलाई लगिन, उन्नति लगिन, उत्थान लगिन, सुधार लगिन, यीशु के नमूना धैर्य के उकर नमूना से प्रेरणा पाई के अपन राज्य खुशी से ग्रहण करील। जोहान के लिखल दुख भोग पाठ में ये दूसरा नंबर में लिखल दुख के बारे बागरा जोर देवल जाए। का हमार जीवन में ऐसा घटना मन घट है जहाँ हमरे मन खाली अपन फायदा लगी नहीं, खाली अपन परिवार लगी नहीं, मगर पड़ोसी, समाज, गांव और मंडली के प्यार लगी अपन राजी खुशी से कोनो भला काम कर ली, चाहे बेस यानी ठीक है बात के कहली, मागर पाचे उकर चलते नाना रकम के गोइठ हमरे के सुने पड़ला, बहुत दुख कष्ट उठाए, भयानक निंदा, बदनाम और अपमान साहे, हंसी ठटा, बेइज्जत, विरोधीपन, गाइर, धमकी, घुड़की इत्यादि के भोगे पड़ला। अगर ये दुख के खुशी से उठा थी हले असल में यीशु के अनुसरण करा थी और उकर क्रूस के चुम्बन यानी आलिंगन करा थी। अगर हमरे कोनो सेवा काम के खाली बड़ मन के हुकुम से, वो मन के अरहाल से, चाहे बाध्यता जबरन से, माने ईश्वर के क्यों ना गिरिया जबरन से, माने हमरे के क्यों ना गिरियाओ, जैरबाना ना करो, दागी ना बनाओ, सजाई ना देओ, ये मतलब से सेवा कराती होले वोकर मूल्य कमतिया है, तब क्रूस के महिमा कमतिया है। योहान के दुखभोग पाठ के दूसरा शिक्षा है के अपन पाप दोष लगिन पछतावा करके मन फिराव करे। आज पवित्र शुक्रवार दिन कलीसिया हमार ध्यान के प्रभु यीशु के क्रूस बटे आकर्षित करे। संत योहान आगे से लिखाए कि जब मनवा बेटा यानी क्रिस्त धरती से ऊपरे उठल जब आए यानी क्रूस ऊपरे चढ़ल जब आए, तब जी क्यों उकर ऊपरे विश्वास करवाए से मन अनंत जीवन और मुक्ति पाबाए। योहान अध्याय 3 वचन संख्या 14 से 17। यीशु के क्रूस पापी मनवा मन लगिन और हमार टूटल फुटल और बिगड़ल दुनिया लगिन आबा ईश्वर के बेसीमा प्यार के आखिरी साबुत है के यीशु के क्रूस पर विश्वास से नजर करिल तब मालूम पड़े कि पापी मनवा मन लगिन ईश्वर के प्रेम कितना महान और बेसीमा है। जब गाढ़ विश्वास से क्रूस पर ठोकर यीशु के देखिल तब वो अपन हाथ फैलाई के इसन कहन लेके लागेल, कहा तो भाई मन, कहा तो बहिन मन, इकर से बगरा प्रेम दूसरा कोनो आहे की। जब हमरे ये असीम और अनंत प्रेम पर मनन करिल तब क्रूसित प्रभु के लहूलुहान गतर से यह आवाज के सुने पावा, मोय तोर लगिन का ना का नी कर लो, मोय तोर लगिन का ना का नी कर लो। क्रूस से यीशु मौके और रौरे के दया के नजीर से देखें और ये लेके कहें, ये लेके सगरो कलीसिया आज पवित्र शुक्रवार दिन क्रूस उपासना मेरा दुख के भाव से गावेल, कहा तो भाई मन, कहा तो बहिन मन, का मोई कर लो, का मोई कह लो, यह लगिन मौके क्रूस ऊपरे चढ़ाला की, यह लगिन मौके क्रूस ऊपरे चढ़ाला की। अगर यीशु हमरे के बच्चा के लगिन इतना भयानक दुख उठा लाई होले हमरे का लेके पाप करके उकर प्रेम के बेर बेर टुकरा, हरेक बड़का पाप से हमरे यीशु के बेर बेर क्रूस ऊपरे ठोकिल। क्रूस के देख के ईश्वर के असीम प्रेम के बुझ के एक तो पछतावा करके सुधरे चाहिए, नहीं तो क्रूस से दूर भागे चाहिए। दूर दूर भागे से हमरे बगरा से बगरा अंधार बटे जाब और अपन सत्यानाश के कारण बनाब। जब हमरे क्रूस में टांगल और भयानक बथा पीरा से कल पथ रहल यीशु के गोरगोरा दशा और ओकर प्यार भरल नजर के देखिल, तब जाने परिल कि हमार प्रेम दुलर लगिन और आबा ईश्वर के मिशन पूरा करे लगिन। ओके अपन जान के दाम देवे पड़ला, जान के दाम देवे पड़ला। इकर से और बाढ़ प्रेम के साबुत दूसरा कोनो आहे की जे लेके यीशु जोहन के अध्याय 15:13 में कह रहा है, क्रूस से अपन हाथ फैलाई के यीशु कहा था, मोय तो के इतना प्यार करो का तो मोर और पड़ोसी मन के प्यार लगिन अपन पाप दोष और स्वार्थी जिंदगी छोड़ेक केर मतलब करबे और छोड़ेक लगिन कोनो बलिदान देबे की छोड़े का बलिदान देबे। अगर ये असीम प्यार और दया के पुकार हमार दिल के नहीं पिघलाए होले दूसरा कोनो चीज पिघलाए परी की सेकर से हमरे मन के अपन दिल के कठोर नहीं बनाएंगे। पछतावा के भाव से यीशु के पवित्र क्रूस के आलिंगन करके हमार पाप के बोझ के ओकर क्रूस तारे राखे समर्पण करे चाहिए और ओकर से दया और क्षमा मांगे चाहिए। जोहन के दुभोग के तीसरा शिक्षा ये है कि हमारे जीवन के क्रूस मान के शांति पूर्वक और आत्मसमर्पण के भाव से ग्रहण करें। संत जोहन अपन दुख भोग पाठ में और गोटेक बात उपरे बगरत जोर देवे। वो कहें कि यीशु अपन उपरे आवाज भयानक दुख तकलीफ अपमान निंदा और बेइज्जत के शांति भाव से स्वीकार कर लाएं। सेकर से संत जोहन यीशु के क्रूस रास्ता और क्रूस मरण बेरा के भयानक अवस्था और तड़ेप तड़ेप के कलेब कलेब के मोरे के बात ज्यादा नहीं लिखेल। जे कन ओकर दुख भोगे के घड़ी आई पहुंचला से कन यीशु अपन परिस्थिति के साहस धीरज और आत्मबल के साथ सामना कर लाए, कारण कि वो पुख्ता विश्वास कर लाए कि ओकर आबा ओकर साथ में आहाए और ओके कहियो नहीं छोड़वाए। सेकर से आज यीशु के नमूना दे के पवित्र कलीसिया अपन विश्वासी छुआ पुता मन के यीशु के क्रूस तरे अपन जीवन के शुभ छोट और बड़ क्रूस मन के शांति भाव से ग्रहण करे और ओके यीशु के क्रूस तरे समर्पित करे के लिए बोलायल। हमार जीवन के क्रूस ना काठ के रहे के ना लोहा के, हमार क्रूस नाना रकम के रहे। जे आदमी मान हमरे के दुख देवेन, चोट पहुंचाएं, सताएं, जे आदमी मान कितना कहले हो सुधरे नहीं खोजे, जे छुआ मान ये खोटो बात नहीं माने चाहे जीवन के दार बेड़ाई जाए, जे बीमार कितना दावा बीरो कर ले हो नहीं छूटे, दिए परिस्थिति कितना कोशिश कर ले हो नहीं बदले, जे खराब आदत कितना चेष्टा कर ले हो छोड़ाई नहीं होवे, जे मरण के रोके नहीं पारे। जब हमार दुख भयानक बढ़ जाए तब हमार विश्वास के बड़ा जोर से परीक्षा हो, तब यीशु हमार सहारा और सहजात्री बने। आज के दुख भोग पाठ में संत जोहन लिखेल की यीशु आबा ईश्वर के इच्छा पूरा करे लगिन, ओकर हुक्म माने लगिन, अपन क्रूस के राजी खुशी और साहस बल से उठा लाए। भले हमरे अपन क्रूस मन के कैसन ग्रहण करिल, कैसन उठाइल, राजी खुशी से, प्यार से, धीरज से कि ईश्वर ऊपरे कुड़कुड़ी मन से। कभी कभी हमरे मन जब तक दूसरा मन के जबरदस्ती हमारे ऊपरे क्रूस के नी लादेन तब तक एक खोटो क्रूस उठाए नहीं खोजी। फिर संत जोहन कहें कि यीशु अपन क्रूस के एकले बेगर के क्रमदय से उठा लाए, सिरीनी सिमोन के बात के वो लिखे के नहीं खोज लाए। एक एक बेर सिरीनी के सिमोन बहुत बेर नहीं आवेल, एक एक बेर आवेल मगर बहुत बेर नहीं आवेल। हमरे मन के अनेक बेर अपन जीवन के क्रूस एकले उठाए पड़े, क्रूस उठाए लगे यानी दुख तकलीफ के समय में अपन नीच आदमी मन हो सहायता नहीं करें, हमरे के एकले छोड़ देवें। होले का हमरे क्रूस के छोड़ के भागब, का हमरे बेगार क्रूस के यीशु के अनुसरण करा थी कि अपन उसन यीशु तो ना खाए। हमरे गीत में गाविल पवित्र क्रूस तुझ में हमारी आशा है, तुझ में हमारी आशा है। अगर यीशु के क्रूस में हमार आशा यानी आसरा है होले क्रूस के पाछे महिमा आहे। आइज के दुख पाठ अनुसार क्रूस उपरे प्राण छोड़े के आगे यीशु कहन मोय प्यासे आहूं। अध्याय 19 वचन संख्या 28। इके लिखे बेरा जोहन के मन में दुई टू मतलब रहे, पहला ओकर शारीरिक प्यास और दूसरा ओकर आत्मिक प्यास। क्रूस रास्ता के भयानक दुख तकलीफ के पाछे जरूर यीशु शारीरिक तौर से प्यासल रहा, मगर ओकर से हो ज्यादा वो हमार प्यार लगिन और हमार जीवन में ईश्वर के प्यार भरपूर होए लगिन प्यासल रहा। क्रूस से यीशु हमार लेके पापी मन के प्यार लगिन प्यासा है। आज तक ओकर आत्मिक प्यास के ओकर चेला मन ओकर प्रेम त्याग सेवा और दया से प्रेरणा पाई के पाप बुराई अन्याय और बेईमानी के अंधार से दूर रहबाई और दुनिया के अंधार के दूर करबाई का हमरे ओकर प्यास मिटाए तैयार आही। यीशु अपन जीवन के अंतिम समय तक अपन आखिरी सांस तक अपन लहू के आखिरी टिप्पा तक आबा ईश्वर के मिशन में ईमानदार विश्वस्त रहा। वह अपन क्रूस मरण द्वारा आबा ईश्वर बड़ से संभाल मिशन काम के एक एक करके सौंप के पूरा कर लाई। से कर से अपन प्राण छोड़े बेरा यीशु कहलाई कि सब पूरा होई चुई है। अध्याय 19 वचन संख्या 30। माने वोकर मरण से ईश्वर के सौंपल मिशन के अपन जीवन बलिदान से वो पूरा कर लाई। का हमरे मन अपन जीवन के आखिरी घड़ी अपन प्राण के आबा ईश्वर के हाथ में सौंप देवेक बेरा काहे परब हे प्रभु माई रावरे के देवाल मोर जीवन के मिशन मतलब पूरा कर चुई को। एखन प्रभु रावरे अपन सेवक अपन सेविका के ये दुनिया से शांति से विदा करे परब। जे लेके सिमियोन नबी मंदिर में बालक यीशु के चढ़े बेरा कई रहा। लूकास अध्याय 2 वचन संख्या 29। विनती। हे ख्रिस्त, हम तेरी आराधना करते हैं और तुझे धन्य कहते हैं, क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा दुनिया को बचाया है। आमीन।